जय जोहार संगवारी हो, मैं नेहा साहू आप जम्मो झन के स्वागत करत हों छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 32 मा। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करे बर जात हन, ओकर नाव हे डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी। डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र के जन्म 12 सितंबर 1898 के राजनांदगांव म होए रिहिस हे। ओकर बाबूजी के नाव श्री नारायण प्रसाद मिश्र जी रिहिस हे, जेन ह मालगुजार रिहिस हे, अउ संगे संग राजनांदगांव स्टेट म लोक कर्म विभाग के ठेकेदार घलोक रिहिस हे। ओकर महतारी के नाव श्रीमती जानकी देवी रिहिस हे, जेन ह धर्मपरायण गृहिणी रिहिस हे। बलदेव प्रसाद मिश्र जी अपन महतारी ले बिकट प्रभावित रिहिस हे। ओ ह बछर 1914 म स्टेट हाई स्कूल राजनांदगांव ले मैट्रिक परीक्षा पास करिस हे अउ आघू के पढ़ाई करे बर नागपुर चल गिस। अउ उहाँ मिश्र जी ह एमए अउ एलएलबी के परीक्षा ला पास करिस हे। बछर 1920 म बलदेव प्रसाद मिश्र जी राजनांदगांव लहुटिस अउ असहयोग आंदोलन के बेरा म ठाकुर प्यारेलाल सिंह जी के संग मिलके राजनांदगांव म राष्ट्रीय विद्यालय के स्थापना करिस हे अउ जम्मो विद्यार्थी मन ला सरकारी विद्यालय छोड़ के ये विद्यालय म प्रवेश लेबर आह्वान करिस हे। मिश्र जी ये विद्यालय के प्रधान पाठक रिहिस हे। मिश्र जी ह विद्यालय बर धन के व्यवस्था करे बर भागवत कथा के पाठ ला करत रहय। ओ बेरा म लोगन मन राष्ट्रीय विद्यालय ला चंदा देबर कतरावय। सरकार अउ स्टेट के दबाव के सेती ये विद्यालय ह जादा दिन तक नइ चल सकिस। बछर 1922 म डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी रायपुर चल दिस। उहाँ पंडित रविशंकर शुक्ल जी के सहायक के रूप म वकालत शुरू करिस। फेर वकालत म जइसे मिश्र जी चाहत रिहिस हे, वइसन ओला सफलता नइ मिल पाइस। तहान फेर बछर 1923 म रायगढ़ नरेश चक्रधर सिंह के बुलावा म उहाँ चल गे अउ लगातार 17 बछर तक नायब दीवान अउ दीवान जइसे महत्वपूर्ण पद म रहिके बुता करत रिहिन हे। अपन प्रशासनिक व्यवस्था म मिश्र जी ईमानदारी, निष्पक्षता, चारित्रिक दृढ़ता अउ अपूर्व कार्य क्षमता बर प्रसिद्ध रिहिस हे। मिश्र जी ह जन कल्याण बर रायगढ़ म कतको बुता ला संपन्न कराइस हे, जेमा अनाथालय, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, संस्कृत पाठशाला, वाणिज्य महाविद्यालय अउ नेत्र चिकित्सालय प्रमुख हावे। मिश्र जी ह राजा चक्रधर सिंह के नाव ऊपर एक ठन गौशाला घलोक बनवाइस हे। डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी के प्रेरणा ले रायगढ़ म गणेश उत्सव नवा अउ आकर्षक ढंग ले मनाए जाए बर लगिस हे, जेमा देश भर के संगीतकार, साहित्यकार अउ कलाकार मन भाग लेवय। रायगढ़ म कवि सम्मेलन के शुरुआत डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी ह करिन हे। टाउन हॉल म कवि सम्मेलन के आयोजन करावय अउ ये आयोजन म पदुमलाल पुन्नालाल बख्शी, भगवती चरण वर्मा, पंडित लोचन प्रसाद पांडे, पंडित मुकुटधर पांडे जइसे दिग्गज कवि मन शामिल होवय। रायगढ़ रियासत म बिताए 17 बछर डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी के जीवन के सर्वश्रेष्ठ समय रिहिस हे। इहिंचे ओहा तुलसी दर्शन जइसे महाकाव्य अउ शोध प्रबंध लेखन करिस, जेकर सेती उनला बछर 1939 म नागपुर विश्वविद्यालय ह डीलिट के उपाधि दीस। अउ इहिंचे ओहा मृणालिनी परिणय, समाज सेवक, मैथिली परिणय, कौशल किशोर, मानस मंथन, जीवन संगीत, जीव विज्ञान अउ साहित्य लहरी जइसे उत्कृष्ट ग्रंथ के रचना करिस। बछर 1940 म डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी ह बीमार पड़िस, तेकर सेती दीवान के पद ला छोड़ दिस। ओकर बाद एमबी आर्ट कॉलेज बिलासपुर, दुर्ग महाविद्यालय रायपुर अउ कल्याण महाविद्यालय भिलाई म अध्यापन करिस। नागपुर विश्वविद्यालय म 10 बछर तक हिंदी के अवैतनिक विभाग अध्यक्ष रिहिस हे। 5 मार्च 1970 ले 4 मार्च 1971 तक इंदिरा कला एवं संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ के कुलपति रिहिस हे। डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी प्रयाग, लखनऊ, दिल्ली, आगरा पंजाब, पटना, कलकत्ता, सागर, जबलपुर, नागपुर, बनारस, हैदराबाद अउ पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय रायपुर ले संबंध रिहिस हे अउ ये विद्यालय मन के पीएचडी अउ डीलिट के शोध परीक्षक रिहिस हे। ओहा 100 ले जादा शोध ग्रंथ के निरीक्षक रिहिस हे। डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी रायपुर, खरसिया, राजनांदगांव नगर पालिका के अध्यक्ष अउ खुज्जी के विधायक के रूप में जन कल्याण बर कतको बुता करवाइस। ओकर समाज सेवा ला देख के पंडित रविशंकर शुक्ल जी हा मध्य प्रदेश भारत सेवक समाज के संस्थापक बनाइस। बाद में पंडित जवाहरलाल नेहरू जी हा भारत सेवक समाज के राष्ट्रीय कार्यकारिणी म ले लिस अउ तब ओकर कार्य क्षेत्र हा राष्ट्रीय स्तर के हो गिस। डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी गांव देहात म रामायण के प्रवचन देवे अउ राष्ट्र एकता डहार लोगन ला आकर्षित करे। ओहा मानस प्रसंग के यशस्वी प्रवचनकार रिहिस हे। राष्ट्रपति भवन म घलोक प्रवचन बर भारत के पहिले राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी हा आमंत्रित करे रिहिस। मिश्र जी हा 80 ले अधिक ग्रंथ के रचना करिस। ओहा ब्रज भाषा अउ खड़ी बोली दोनों म लिखय। गद अउ पद दोनों विधा में ओकर समान अधिकार रिहिस हे। डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी 5 सितंबर बछर 1975 म देवलोक गमन करिस। छत्तीसगढ़ शासन के स्कूल विभाग डहार ले ओकर स्मृति म राज्य स्तरीय डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र स्मृति शिक्षक सम्मान स्थापित करे हे। राजनांदगांव के बसंतपुर म डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी के नांव ले उच्च विद्यालय के स्थापना करे गे हे। संगवारी हो, ये रिहिस हे हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े समाज सुधारक अउ साहित्यकार डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी के हमर डहार ले एक छोटे से परिचय। जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी हमर गोठ के डहार ले आप जम्मो झन ला एक सवाल पूछे गे रिहिस हे, अउ वो सवाल रिहिस हे कि बिलासा बाई के बिहाव ह काकर साथ होइस हे। वइसे तो सबो भाई बहिनी मन के बहुत से सही जवाब आइस हे, लेकिन लक्की ड्रा के माध्यम से जेन नाम निकलिस, वो नाम हवे निर्मला साहू जी। तो निर्मला साहू जी, छत्तीसगढ़ी हमर गोठ के डहार ले आप ला बहुत बहुत धन्यवाद। बिलासा बाई के बिहाव ह बंसी के साथ होइस हे। और छत्तीसगढ़ी हमर गोठ के अगला सवाल हे आप मन से कि डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र के जन्म ह कब अउ कहाँ होइस? जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अगर आप मन हमर वीडियो ला यूट्यूब मा देखत हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करो। अगर फेसबुक और इंस्टाग्राम मा देखत हो, तो हमर पेज ला लाइक और फॉलो करो। हम अउ भाग लेके आबो। आज बर इतकेच, हमला देवो विदा। जय जोहार।